This video is sponsored by Logic Science Software Company। संगवारी हो, अगर आप मन ला कोनो भी प्रकार के वेबसाइट, सॉफ्टवेयर या फिर ऐप अगर आप मन ला बनवाना है और अपन बिजनेस ला या फिर और कोनो भी क्षेत्र में अगर आप मन कुछ काम करत हो, तो आप मन ला अगर कोई ऑनलाइन तरीका से अगर आगे बढ़ाना चाहत हो, तो जरूर आप मन लॉजिक साइंस सॉफ्टवेयर कंपनी में संपर्क करो। एखर ऑफिस जो है भिलाई में है और आप मन ऐप या फिर वेबसाइट या सॉफ्टवेयर बनवाना है, तो आप मन पता कर सकत हो लॉजिक साइंस सॉफ्टवेयर कंपनी। और अधिक से अधिक जानकारी प्राप्त करे बर आप मन जो है ये नंबर नीचे में फ्लैश होथे, ओमे संपर्क करो और ज़्यादा से ज़्यादा जानकारी लाओ। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। कृति चौहान जी हमर बीच में हबे और ओखर संग गोठ बात करबो। मैम, आपके आने वाला नवा नवा फिल्म के बारे में हमर दर्शक मन ला बताना चाहो, कौन कौन से आवत? अभी तो फिलहाल एक मूवी है जो अभी इस साल के अंत में रिलीज हो जाही, जेकर नाम है डैम ओ लव स्टोरी, जो थोड़ा सा लेट हो गया रिलीज होए मा, लेकिन ये साल के एंड में रिलीज हो जाही। और बाकी अपडेट्स मैं आप मन ला अपन फेसबुक आईडी और सब जगह से देते रहूँ। मैम, ये फिल्म के बारे में कुछ हमर दर्शक मन ला बताना चाहो कि फिल्म के स्टोरी कैसन टाइप के है, का है? तय मोर लव स्टोरी फिल्म के बारे में हमर दर्शक मन ला के फिल्म के जो स्टोरी है, कैसन टाइप के है तेला? अभी ये फिल्म से तो हमर पिक्चर से बहुत अकन यूथ जुड़े हैं, नया नया जवान जवान लड़का लइका मन जुड़े हैं, तो ये बहुत खुशी की बात है। तो वो फिल्म जो है तय मोर लव स्टोरी, वो पूरे कॉलेज, मतलब आजकल की जो गांव की भी जनरेशन ऐसे नहीं है कि पिछड़े वर्ग की है, बहुत ज़्यादा समझदार और ग्लोबलाइज्ड और बहुत ज़्यादा मतलब फॉरवर्ड है। तो वो स्टोरी जो है वो पूरा कॉलेज बेस्ड स्टोरी है। मतलब ओमा कॉलेज के तड़का देखे ला मिलही कि कैसे, मतलब चार दोस्तों के कहानी है। और मोला उम्मीद है वो पिक्चर ला आप लोग अतेक मया जरूर दू जतका ये फिल्म ला देथो। मैम, वो फिल्म में, तय मोर लव स्टोरी फिल्म में आपके अपोजिट मुख्य अभिनेता कौन है और ये फिल्म के और कुछ एक आध जो शूटिंग के वक्त जो आप मन समय बिताए हो, एक मज़ेदार किस्सा कहानी होही ये फिल्म के? ये तय मोर लव स्टोरी में मोर अपोजिट है सतीश साहू करके हैं, वो बिलासपुर से हैं। और एक और हीरो है संजय साहू। ये दोनों झन डेब्यू करत हे छत्तीसगढ़ में और बहुत खुशी की बात है कि नवा नवा लड़का मन आत हे, नवा नवा हीरो मन के ऑप्शन बढ़त हे हमर जो फीमेल दर्शक मन हे ओखर बर। त बहुत अच्छा अच्छा लव स्टोरी है और बहुत ऐसा नहीं है लव स्टोरी है तो ओमा कुछ भी ऐसे गलत चीज़ दिखाई होही, नहीं। बहुत वो भी पारिवारिक फिल्म है, लव स्टोरी है तो का हो पारिवारिक है, लेकिन आप मन वो पिक्चर ला परिवार के साथ देख सकत हो।